हेलो दोस्तों, जय माता दी। तो मैं माता रानी का एक बहुत ही प्यारा भजन लेके आई हूँ। अगर आप लोग को अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करिएगा। तो चलिए, ज़्यादा देर नहीं करते हैं, माता रानी का पचरा करते हैं। नवरात्र का महीना भी, पावन महीना भी चल रहा है। अगर आप लोग को अच्छा लगेगा तो लाइक सब्सक्राइब कमेंट करके ही जाइएगा। कलकत्ता से काली मैया चलली हो, आज घरे फोन आइल बा। कलकत्ता से काली मैया चलली हो, आज घरे फोन आइल बा। कलकत्ता से चलली मैया जौनपुर उतरली। कलकत्ता से चलली मैया जौनपुर उतरली। अरे शीतला मैया से करे लगली मिलनवा, आज घरे फोन इलबा। रे शीतला मैया से करेली मिलनवा, आज घरे फोन आइल बा। कलकत्ता से चलली मैया मिर्जापुर उतरली। कलकत्ता से चलली मैया मिर्जापुर उतरली। विंध्याचल माई से करेली मिलनवा हो, आज घरे फोन आइल बा। कलकत्ता से काली मैया चलली हो, आज घरे फोन आइल बा। कलकत्ता से चलली मैया सतना उतरली। कलकत्ता से चलली मैया सतना उतरली। करे लगली मैहर माई से मिलनवा हो, आज घर फोन आइल बा। करे लगली मैहर माई से मिलनवा हो, आज घरवा फोन आइल बा। कलकत्ता से काली मैया चलली हो, आज घरवा फोन आइल बा। कलकत्ता से चलली मैया चकेरी उतरली। कलकत्ता से चलली मैया चकेरी उतरली। दुर्गा माई से करेली मिलनवा हो, आज घरवा फोन आइल बा। कलकत्ता से काली मैया चलली हो, आज घरवा फोन आइल बा। कलकत्ता से चलली मैया कटरा पहुँचली। कलकत्ता से चलली मैया कटरा उतरली। करे लगली वैष्णो माता से मिलनवा हो, आज घरवा फोन आइल बा। कलकत्ता से काली मैया चलली हो, आज घरवा फोन आइल बा। कलकत्ता से चलली मैया गहमर उतरली। कलकत्ता से चलली मैया गहमर उतरली। करे लगली कामाख्या माई से मिलनवा हो, आज घरवा फोन आइल बा। कलकत्ता से काली मैया चलली हो, आज घरवा फोन आइल बा। कलकत्ता से काली मैया चलली हो, आज घरवा फोन आइल बा। जय माता दी। तो मेरा भजन आप लोग को कैसा लगा है, आप लोग कमेंट जरूर करके बताइएगा। तो चलिए, नेक्स्ट गाना के साथ फिर से मिलती हूँ आप लोग के साथ।